कह देवा है ना कोची वैसे उठपटा नियन बोला है जी। चांदा मांग दियो सरस्वती पूजा के। करा नहीं हर साल तो गजाड़वा रहवे करा इन साल मुराई रखा। सही बात बोली तू सस्ता में होई तू काम। हां तो चांदवा देही ना बाबू। चांदा के लोग घास गड़े। Good morning sir. Good morning. Morning तो फेस वॉश में काम आता है। कौची पढ़िए से एको समाझे में नहीं आवा कौची हम करिया। एक गो बिहार के मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री हती रातों रात बदलती के कर नाम लिखवे हुआ। टीचर छोड़े को निबंध याद कर लिया। भोजन यह सोच कर करो कि मैं नहीं खा रहा हूँ। मैं नहीं खा रहा हूँ तो कौन खा रहा है? मेरे भीतर जो परमात्मा विराजमान है वो खा रहा है। हाथ तो रब्बा के। अरे बेटा घरवा पढ़े से पास हो जमी रे ट्यूशनिया जितनी हाल। कहाँ ट्यूशन दिए आप तो एकदम परीक्षा नजदीक आ गया। अरे राजा राम सर पढ़ावा हुआ अच्छा अच्छा ट्यूशन भीड़ जीता पास हो जी मैं। आए कहाँ पढ़ावा गे? अरे बंगालवा पर जाए रे पढ़ावा तू। ओ तो जा ही आज से। अरे बेटा सरस्वती मैया से मांग लिया कि पास हो जी मैं तो गाँव घर ना हंसता। सरस्वती मैया के का पैसा दे ले से दे देता। और चांदवा लगाए से रे बेटा। हाँ चांदवा लगाए तो प्रसादिये देवे करो। जो पढ़वे जही है खाली मांगे से लगे हो जीते। जा ही पढ़े आज से जरूर कुछ न कुछ बताइए दे। अरे रुकने कहाँ पढ़े जाल के नहीं रे? हम जाए पढ़ने सर ही। सर ही तो हम आज से जाए थी वही सर ही रे बेस पढ़ावा। हमारे सब खत्म हो गया तू ना जो पढ़े। आए तो सब खत्म हो गलो किताब। अरे देखी ने 4 दिन बचे थे एग्जाम में और कुछ याद ना का तो जाइए जरा हमारा बता देते भीड़े वाला। 4 दिन का चांदनी फिर अंधेरी रात। रे ना जीवा महीना फीस देवे कर उतना पढ़ाई था। चलिन ता चली तो हनी जादी नंबर लेबो तो साल भर कुछ करके तिब्बन 4 दिन का। Good morning sir. Good morning. Morning तो फेस वॉश में काम आता है। बैठो। कहाँ घर है? हमको सार। हाँ धरती पर घर है। धरती पर तो सबके घर है, तुमको ओरिजिनल घर कहाँ है? ओरिजिनल? हाँ ओरिजिनल बीघा पर है सर। बीघा? हाँ। बीघा किधर है? नहीं जानते हैं मठियानी बीघा। बीघा तो खेत के बोलता है। वो बीघा ना सर। तब कैसे लड़कन के पढ़ावा तू तो खुदे बकलोला लगा। अरे एकदम मास्टरों लगा मोट माथा तो एक साल कैसे झेल लेनी। का करें वेदम शुरू से मोट माथा लई। हमारे का महीना फीस ना दे यार फिर ही पढ़ाई इसने। तो लड़कन आज सुन लो तुम लोग पढ़ाई तो सब दिन हुआ। हाँ सर। अब हो गया सरस्वती पूजा तो सरस्वती पूजा कल चंदा चाहिए 20-20 रुपया। सरस्वती पूजा के बाद अब पढ़ाई होगा। जो चंदा नहीं देगा उसको स्कूल में अबरी से बैठे नहीं देंगे। कितना कितना लाएंगे सर? 20-20 रुपया। कान खोल के सुन लो 20-20 रुपया। ठीक है सर। सर ये हमको मार रहा है हाली हाली। अरे गधा सर बोतल के ठेपी पार के लूड़ा घर से नहीं खा के आता है कूड़ा। सर हमको गलती से हमको मार रहा है। ये हाली हाली हमको मार रहा। तीनों का बदमाशी है तीनों का मार के सोटिए देंगे जन्म हम। सर 2 दिन बची रहा कॉलेज मार रहा है। पढ़ाई पर ध्यान देल करो लड़ाई पर नहीं। मार के सोट देंगे एकदम। घर से आता कि पढ़े जा रहे हैं यहाँ का तमाशा करता है। इतना मार मारेंगे सबके ना कि टटको ना कस सीधा हो जाएगा सर। चलो आप छुट्टी हुआ चंदा सब लेके आना 20-20 रुपया। ठीक है सर। चंदा का नाम धंधे बना लेला चंदा मांगा हट ले यहाँ से। सुनली कि टिसानिया में बड़ी पैसा लेते सरस्वती पूजा के। कितना नहीं था? 20,000 ले 20-20। चल गांव में 10 में काम चला दैया। के मैया ठीक है काहे था, बाकी गांव में कोई सुख बुक करे था। चल न सुख के सब साफ सफाई होए थे ता। चलन तो चांदवा हमनी का स्टार्ट करैया। इन साल प्रसाद में कुछ कुछ रहता है। कहती हूं नहीं इन साल का करा नहीं, हर साल तो गजाड़वा रहवे करा, इन साल मुराई रखा। सही बात बोली तू, सस्ता में होई तू काम। हां चल। जाने कोई ना करे। हां भैया। तो चांदवा देही ना बाबू। चांदा के लोग घास गड़े। देखें भैया इतनी गो हाथी कितना तेज हो गई थी। 5G चलते इसीलिए। हां तो रब्बाई। मामी पापा घरे ना हां। ना को। तो का दिया ही कि चांदा लागले जरा 150। ठीक। ठीक है। कने गेले भौजी? कौची का जी? कह देवा ना। कौची वैसे उठ पटानियन बोला है जी। चांदा मांग दियो सरस्वती पूजा के। 3-4 दिन बाद वो हाथ एकदम खाली हो जी। 2 दिन टाइम है के पास है, 4 दिन के टाइम लिया तू। अच्छा ठीक हो जायो मर्दानवा का यो हो तो पैसा तो दे यो। बैठावा भी। ठीक। ओह नो। अरे खानी के हर साल की ही लक्षण है रे, पैसा ना देता तू और प्रसादिया ले बाजी बाले बच्चे देता तू। अबरे दे अरे मुंह में ठूस दो केलवा। ठीक है कहीं खाली ना दे पैसवा। आवा बाबूजी हमनी रुकल रह जाए। आओ आगे हमनी के जाइल है चंदा लावे। No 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 no. निर्वासा वाला खाली दिन भर सानी पानी करना ही, चंदा मांगे आला थे सरस्वती पूजा के। तो भाई समझ दूध सुखा देते हैं। हाँ तो टाइम आग लेते बीस खाई तो ना का साल भर दूध जान के दा बड़ी बोले था तू। कौन कौन? हाँ जान के देखा नहीं कौन कौन आते से। हाथ खाली है। हाँ प्रसादी ले बाकी 2-3 बार जहाँ दौड़ दौड़ के और चानो दे बाकी कहा के हाथ खाली है। ऐसी जुमन जा रहा है कौन बिना इतना हो घरवा में कोई त्योहार में चंदा दे तू। हम तो न तो बापा हम भिजवा दे। हाँ दे दाने जी रोज रोज लाइकन घुमाती तो ठीक लगा हो। हाँ बहन तो कौन तो बहन को दारू चुकावा बड़ा बड़ा का है जो बहन कर दे। हाँ ठीक हो जे कर लो से कर हमरा ना कहा। दो दिन से बेंचो एक नहीं रोज रोज जाती आज खाली ना दे। डेटवा आज के ना हला। ए भैया दे दान चांदवा रोज रोज घुमावे में ठीक लगा हो। हमें हलवा सुख कुछ हला पे गया। हाँ अब का करे भजा हाय तो दस मजाक कर दे। हां होली रे जो मजाक। हां होली तो आमी वाला हक है। अच्छा लावा टाइम ना है कितना दहाने 500 दहाने तू तो कमाईते है। सत्येंद्र कुमार चौधरी। ओह नो 500 बाप रंग काटी रख ले भैया। तो हानि जैसे कराना पैसा तो लिया उस पर शादी पंडाल घरे प्रसादी लेवे आज या ने हुआ पंडाल तार हुए मिलते प्रसादी पैसा हम ना this हां तो विभाग में आवती तेरा बोले नहीं रे चल बनी। नहीं रे चंदवा तो होइए गेला, देखी ने सब घर तो मिलिए गेले लगल लमसम। अरे सब चंदा मिलिए गेले तो चल साफ सफाई कर दैया। अरे हाँ रे, साफ सफाई करके और गांव में डीजे आई और सट्टा कर ले और मूर्तिया सट्टा कर ले यहीं तो आनी आओ का। अरे ठीक है चल पहले साफ कर ले नहीं। चल देख मडू अबरी हिये मूर्ति बैठता हो ठीक रहतो नहीं ना रे, पैनिया देने बैठा देती तो ठीक रहतो हाल, हर साल बैठा ना पैन देने ना बैठता, हर साल हियां बैठा है अबरी फिर हियां बैठता ना ना अबरी पैनिया देने बैठता हो, यहाँ ना हो तो साफ सफाई चालू माँ ना हियां बैठतो तो बैठतो वो सब ना होता। देखा यो बड़ी जिद्दी करा हमरा ज्यादा चंदा नहीं रे। तो लड़ाई इतना काल कर रही है। अच्छा तू ही बताए तो यहाँ हर साल बैठा है ने को पैनिया देने बैठी था तो एक बात तो कहना ठीक है तो ठीक है तो कुछ सरस्वती मैया रोज जीता तो फिर हर साल हियां बैठा है तो फिर हियां बैठता रह दे जो हटाओ तोरे बात रह गलो साफ करी न ता करही ता चल करही। गोरा सब तो साफ सफाई हो गेला। हाँ हम कहीं तो दोनों डीजे कहीं निकाल लें जाके नया डीजे लेके क्या थो ने राहुल भैया नया डीजे लेलथि ने वही वाला कार ला इन साल कर ले राहुल के था। हाँ। बोला राहुल है कहां हमनी कहीं थो ने कि जाओ तोहनी दोनों डीजे कर लिया तोहनी हमनी जाओ मूर्ति सटा करके आवायू। ठीक है ठीक है ठीक हां ठीक चल मोटू हमनी। यहाँ ना आगे हाँ कह दे कि राहुल का घर किधर है? घर इधर है। का तो सुने मेरे डीजल लेके तो बता दे घर किधर है। जानती काहे नहीं बता अच्छा लड़ाई चलाओ रही से तो लड़ाई चलाओ तोरा से नहीं हमरा से नहीं चला कर चल बता दे चलता चल ले अभी हमें यहीं तक रहो तो चल जाओ। ठीक है के नहीं राहुल भैया। हाँ हो कौन है? डीजे सटा कर लिए है। आओ आओ अंदर आओ। अरे यही ले ली राहुल। हाँ भैया यही है को यही ले लियो है नया सेटअप ले लियो है। ओ तब तो बढ़िया बज तो। हाँ यार कोई कहना ना इस समय साउंड के मामले में एक नंबर है कहू जा के समय नहीं ऐसा कोई ना बज तो अभी एरिया में। अभी तो चांदो तो पैसा तो ज्यादा ले में सटाओ में ना भाई सरस्वती पूजा के नाम पर तो कम कर दो यार बोलने। अच्छा ठीक है चल तो लिख सटवाओ का सही में लगा नया लेल के सब प्लास्टिक व्लास्टिक लागल है बहन नया लेल के सतेंद्र चांदो ले 10,000 आईडी जाइए कि 10,000 ले लेते तो ना काम तो दाव लगे ना मन। हां ठीक है हो केने नहीं राहुल आवे थियो भैया लावे के आओ ना लिखने जाला मूर्ति सटा करे भी सब तो ठीक है राहुल मारी डीजे एक नाम कुछ रखनी है भाई आयांश डीजे रखा लियो है बेटवा का नाम रखा लियो समय ना। हां हां बड़े हम ना बोले नहीं यार बड़ेवा में बोला लियो ना यार तो नहीं आबे ना कहनी त बोलबे कइलियो हल ना मारवा जरी बोल देना याद रहता हमने कि ना। हां लिख लेना मारवा कला मिला ना भाई हमरा याद ना रहता बोल ना मारवा 70 70 500 500 00 ने। हां 00 हां 98 98 892 892। हां हर समय फोन लगते रह पजरा। ठीक है भाई 2 4 6 8 10 ठीक है। जरा शादी ब्याह में भी ध्यान दिए भाई समय ना नया ले लियो है अभी बहुत पूंजी लग गेलो है भाई। ठीक है शादी ब्याह में ध्यान देवे का है ना दिक्कत ना हो तो ठीक ठीक भाई तो हनी लिख दे मिक्सर लिख दे कितना लेमी ठीक लिख देहियो बैठन भी बैठन लिखाइयो बैठा बैठा तू केरा बैठ में रहो। हां मैं इधर बैठ जाइयो छोटा कुर्सी हो भैया गरीब गुजरा ही का करियो गरीब है बोलना कहां से कहां के लिखियो गौवा का नाम बताओ बोल भाई केकर नाम लिखियो एकरा पर। हां लिख बड़ी सनसनी में रहा मोंटू माफिया लिख तो जरी सनसनी में रहा पैसा उसा ना फंसे यार पैसा कैसे फंसे तो भाई ठीक हो तो एक ग्रांटर में रखो यार। ठीक है बोलना मां मोंटू माफिया। मोंटू माफिया स्थान के नाम बताओ कहां पर जीतो बाजा। पूर्वी मटिहानी। पूर्वी मटिहानी। कहिया से कहिया तक रहतो भाई? 13 से 16 तक, 16 के डूब जाएगा शाम के। चल ठीक है। तो एडवांस कुछ कर माँ? एडवांस करबे ना भाई। हाँ। कितना कर दिया? जे देवे ला 1000, 2000, 3000। और कै बजे देबा? अरे यार कखनी तोरा चाहे कै बजे से बताओ, टाइम से पहले पहुँचबो 10 मिनट। 10 बजे चाहिए और 8 बजे रात को। ठीक है हो देखल है ना मटिहानी? हाँ देखा लिए भाई। कैसे में है? जैसे बोलवा तैसे आज वो बतावा। साका मोड़वा देखनी है? हाँ साका मोड़वा देखे थी भाई। साका मोड़ से आदमी घुस ले वेट करो होते। ठीक है कुभिया। ठीक। लो भाई एडवांस दे यार। एडवांस तो मांग रहे नहीं भाई, कितना में सटल में देते हैं? 8000 रेट चले तो भैया समझ ला है, खाली पूजा के नाम पर 8000 बता रहे है। अब बताओ तो नया नया डीजे लवाइले तो जगह 8000 फिर भी मार रहे नहीं है। जा कुछ काम कर दो तो हनियो बताओ, तो हनियो को एगो रेट होतो ना कि इतना का कहला हो। जा 7550 ले ला। 7550? हाँ। और ठीक है को लावा जा तो हनिये के बात माना ही। अभी कितना दे दियो? 500 दे दियो एडवांस में। लावा ना एडवांस तो 1 रुपया भी होगा। ला 500। जय लक्ष्मी। अब जरा निकला ही है। पानी उनी पी ले तल भैया, दूर से इला है जरा। पानी उनी तो ना पी, मारे दूध तो पिया नहीं जरा। दूध ना लगो भैया। मठा? मठा दूधे न लगो तो मठा। चल भाई चल। चलो ठीक है को भैया। ठीक है डीजे ठीक है, नया नया लेल के डीजे देख सब चिमकी लुमकी लागल है। हिला दो हिला। चल ठीक है, हिल रहा ना अपने हिलावे कर रहा है।